ॐ अरुणाय नमः ॐ शरण्याय नमः ॐ करुणारससिन्धवे नमः ॐ असमानबलाय नमः ॐ आर्तरक्षकाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ आदिभूताय नमः ॐ अखिलागमवेदिने नमः ॐ अच्युताय नमः ॐ अखिलज्ञाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ इनाय नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ इज्ञाय नमः ॐ इन्द्राय नमः ॐ भानवे नमः ॐ इन्दिरामन्दिराप्ताय नमः ॐ वन्दनीयाय नमः ॐ ईशाय नमः ॐ सुप्रसन्नाय नमः ॐ सुशीलाय नमः ॐ सुवर्चसे नमः ॐ वसुप्रदाय नमः ॐ वसवे नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ उज्ज्वलाय नमः ॐ उग्ररूपाय नमः ॐ ऊर्ध्वगाय नमः ॐ विवस्वते नमः ॐ उद्यत्किरणजालाय नमः ॐ ऋषिकेशाय नमः ॐ ॐजस्वलाय नमः ॐ वीराय नमः ॐ निर्जराय नमः ॐ जयाय नमः ॐ ऊरुद्वयाभावयुक्तसारथये नमः ॐ ऋषिवन्द्याय नमः ॐ मृगन्त्रे नमः ॐ ॐक्षचक्रचराय नमः ॐ ऋजुस्वभावचित्ताय नमः ॐ नित्यस्तुत्याय नमः ॐ ऋकारमातृकावर्णरूपाय नमः ॐ उज्ज्वलतेजसे नमः ॐ रेक्षाधिनाथमित्राय नमः ॐ पुष्कराक्षाय नमः ॐ लुप्तदन्ताय नमः ॐ शान्ताय नमः ॐ कान्तिदाय नमः ॐ घनाय नमः ॐ कनत्कनकभूषणाय नमः ॐ खद्योताय नमः ॐ लूनीताखिलदैत्याय नमः ॐ सत्यानन्दस्वरूपिणे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ आर्तशरण्याय नमः ॐ एकाकिने नमः ॐ भगवते नमः ॐ सृष्टिस्थित्यन्तकारिणे नमः ॐ गुणात्मने नमः ॐ घृणीभृते नमः ॐ बृहते नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ ऐश्वर्यदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ हरिदश्वाय नमः ॐ शौरये नमः ॐ दशदिक्संप्रकाशाय नमः ॐ भक्तवश्याय नमः ॐ ओजस्कराय नमः ॐ जैने नमः ॐ जगदानन्दहेतवे नमः ॐ जन्ममृत्युजराव्याधिवर्जिताय नमः ॐ औच्यस्थानसमारूढरथस्थाय नमः ॐ असुरारये नमः ॐ कमनीयकराय नमः ॐ अब्जवल्लभाय नमः ॐ अन्तर्बहिः प्रकाशाय नमः ॐ अचिन्त्याय नमः ॐ आत्मरूपिणे नमः ॐ अच्युताय नमः ॐ अमरेशाय नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ अहस्कराय नमः ॐ रवये नमः ॐ हरये नमः ॐ परमात्मने नमः ॐ तरुणाय नमः ॐ वरेण्याय नमः ॐ ग्रहाणां पतये नमः ॐ भास्कराय नमः ॐ आदिमध्यान्तरहिताय नमः ॐ सौख्यप्रदाय नमः ॐ सकलजगतां पतये नमः ॐ सूर्याय नमः ॐ कवये नमः ॐ नारायणाय नमः ॐ परेशाय नमः ॐ तेजोरूपाय नमः ॐ श्रीं हिरण्यगर्भाय नमः ॐ ह्रीं सम्पत्कराय नमः ॐ ऐं ऐष्टार्थदाय नमः ॐ अनुप्रसन्नाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ श्रेयसे नमः ॐ भक्तकोटिसौख्यप्रदायिने नमः ॐ निखिलागमवेद्याय नमः ॐ नित्यानन्दाय नमः ॐ श्रीसूर्यनारायणाय नमः